ए साले मौसम कइसे करथे ए साल, समझ में नइ आय भाई, बदली हो गे हे, पूरा धान मन खड़े खेत मन में। बात तो सही है। अब मोला का करना हे, मोर तो खेते च नइ हे, माखुर न मन। लब्बड़ दिन हो गे यार, ममा का फोन लगाए जाए, का हाल चाल हे ते। कहाँ हे ममा के नंबर हा? हाँ, मिलिस। कइसे घंटी जाथे, उचाए नहीं यार। काकर फोन आथे? अच्छा, बिजी रहूँ, तो कोन डिस्टर्ब करथे? अरे, भांचा के फोन हरे, बड़ दिन बाद फोन लगाए। हाँ, भांचा। हेलो। हाँ, मामा। पाँव परत गा। हाँ, खुशी रहा, मामा। हैं? बखरी म जा? खुशी रहा केहेंव गा, बखरी म जा कहिके नइ केहेंव, भैरा नहीं तो। तोर आवाज कइसे कट कट के आथे, मामा? हैं? आवाज नइ आथे? ऊपर जाओ जी। ले देखा, टावर में जात ला। Hello, hello, hello. एक कन ऊपर जा ना गा मामा। ऊपर जाओ। एक कन ऊपर जा ना गा, आवाज नइ आत गा। ऊपर जाओ। मर गे साले हा, टंकी ऊपर घर टावर नइ आत। हेलो, बड़ा कल्ला हे। एक कन ऊपर जा ना गा मामा। अउ कतिक ऊपर जांव? आते हाथे पूरा धुआं धुआं दिखत हे। कोन भुर्री उबारे साले अतिक? हाथे पूरा धुआं धुआं हावे। कौन है रे? ये कौन प्राणी आ गया यमपुरी में? हेलो? अरे मूर्ख, फोन करत करत यमलोक पहुंच गया, तोला पता है तोला? बैगन। भाग जा रे, आजा तोर यमलोक के टिकट काट दूं। त संगवारी हो, जय जोहार। जय जोहार। मैं त्रिलोक हिरवानी, आप मन के दोस्त, आप मन बर लाए हों नया हंसी मजाक से भरपूर वीडियो। और आप मन हमर चैनल में देखू हिरवानी जी कॉमेडी में, तो चैनल ला सब्सक्राइब करो, फॉलो करो हमन ला इंस्टाग्राम में संगवारी हो, ताकि आप मन ला अवइया वीडियो के नोटिफिकेशन जल्दी मिलत रहे। त मिलथन आप मन से नया वीडियो में, मया दुलार राखे रहू हमर चैनल बर। तो धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।